नूंह् निं होना चाहिदी, नेही नूंह् निं होना चाहिदी, जनेही एह् नूंह् ही। किन्ना मारेआ, किन्ना, में आखदी, दिक्खो, किन्ना बेइंसाफ होएआ इं'दे कन्नै। कन्नै बंदा बी मारी ओड़ेआ, कन्नै दिक्खो, दरवाजा बी बंद करी ओड़ेआ, ताले मारी ओड़े। सभी को राम राम जी, सनातन धर्म की जय। एक ना दुखद समाचार, ये सुभाष नगर का विकास नगर इलाका है। जब आप सुभाष नगर से आते हैं तो क्वार्टरों की तरफ ये रास्ता ऊपर जाता है, वहीं पर इस समय मैं हूँ। ये जो आप घर देख रहे हैं, यहाँ से एक खबर आती है कि यहाँ पर एक व्यक्ति जिनकी उम्र लगभग 60 साल होगी, नरेश कुमार, उनकी मृत्यु हो जाती है। अब मृत्यु किस कारण से हुई, परिवार का और जो यहाँ के लोकल मोहल्लेदार हैं उनका कुछ कहना है। और यहाँ पर मैं आपको बता दूं, जिनकी मृत्यु हुई है उनके साथ उनकी बहू रहती थी। बहू और बेटा जम्मू से बाहर काम करते हैं, जो सुनने में आया लेह में, अभी वो शायद रास्ते में आ रहे हैं। जिनकी मृत्यु हुई है उनकी जो बेटी है जानीपुर रहती है, वो आई हुई है, लेकिन दरवाज़ा लॉक होने के कारण इस समय डेथ वाले घर पर इनको बाहर खड़े होना पड़ रहा है। क्या बात हुई दीदी, ज़रा पूरी बात बताओ। आपके फादर साहब का कैसे पता चला और मतलब कैसी ये सब कुछ? हमें सुबह पता चला कि पापा की डेथ हो गई है। हम कज़न को फ़ोन किया हाल चाल पूछने के लिए। उसने कहा कि मेरी भाभी ने मेरे भाई को फ़ोन किया कि पापा की डेथ हो गई है। तो उसने अपने मालिक को फ़ोन किया, फिर उन्होंने सुनाया हमें कि ऐसी ऐसी बात है। कंफर्म तो था नहीं, मोहल्ले वालों को किसी को वो आने नहीं देती है। उसने अंदर से कुंडी लगाई, डेड बॉडी दूसरे कमरे में, खुद एसी वाले कमरे में थी। उसने किसी को भी नहीं सुनाया, हमें किसी को नहीं पता था। हम फिर सीधे चाचू उनको फ़ोन किया, उन्होंने कहा कि आप रिपोर्ट करवाओ, फिर जाओ। हम पुलिस वालों को लेके आए, उन्होंने दरवाज़ा खोला, आगे डेड बॉडी पड़ी थी, ये एसी वाले कमरे में लेटी हुई थी। अच्छा। हाँ, ये मारती थी पापा को, टॉर्चर करती थी। पहले भी? पहले भी, 3 महीने हो गए पापा को मारते हुए। आपको पहले आपके पापा ने बताई ये? पापा ने बताई, पापा मेरे पास भी आए, रिपोर्ट भी करवाई, पर कोई कार्रवाई नहीं हुई। आपने अपने भाई, जो कि इनके बेटे हैं, उनको कभी नहीं बताया? बताया, वो कॉन्फ्रेंस में बात करता है, जब हम उसको फोन करते हैं, वो भाभी के साथ कॉन्फ्रेंस में होता है। तो मतलब उनको पता चलता है कि मेरे फादर को टॉर्चर किया? वो लाइटली लेते हैं, वो कोई बात नहीं करता है। आपने कभी नहीं सोचा कि अपने फादर को अपने पास ही बुला? मेरे पापा मेरे पास रहे थे, हफ्ता 2 हफ्ता रहे थे। फिर ये हमें धमकियां देती थी कि आपने रखा हुआ है, हम आपको अंदर करवा देंगे, हम कश्मीरी हैं, हमारी बहुत पहुंच है, ऐसी बातें करती थी ये। अच्छा। कि हम बहुत तेज़ हैं, आप लोग कुछ भी नहीं हो। फिर मैंने पंजाब भेजा, फिर इसने उनके पंजाब में चाचू उनको फ़ोन करके धमकियां दी। फिर उन्होंने रिपोर्ट करवाई इधर आके चौकी के, उन्होंने बख्शी नगर भेजा, वहाँ पे करवाई, उन्होंने कोई कार्रवाई नहीं की आज तक। आप अभी क्या इंसाफ चाहते हैं? हम यही इंसाफ चाहते हैं कि इसने बहुत बेरहमी से मारा मेरे पापा को, तो इसको अरेस्ट होना चाहिए, ये बाहर नहीं आनी चाहिए। कुछ ऐसा एक दो दिनों में, पिछले दिनों में कोई मारपीट की आपको पता चला, कुछ ऐसा मुझे हुआ? कल ही पता चला कि इसने पापा को बहुत मारा है। कब की बात है ये? कल 1-1:30 बजे की बात है। किस समय मारा? कल ही मारा? हाँ, कल मारा। तो अपने बचाव के लिए पापा इधर गए होंगे, तो चक्कर आ गया, गिर गए पापा। तो अंकल पानी पिला रहे होंगे, तो वहां से गालियां देते हुए, घसीटते हुए लेके आए पापा को इसने। मोहल्ले वालों ने भी देखा? मोहल्ले वालों ने मुझे फोन किया। अगर मोहल्ले वाला कोई भी आता है, तो गंदे गंदे इल्जाम लगाते हैं ये सब पे। अच्छा। यहाँ के ना जो मोहल्ले के लोग हैं, वो भी यहाँ पर मौजूद हैं। आंटी जी, तुस सनागे केह् गल्ल होई पूरी, मतलब इस पूरी जेह्ड़े डेथ होई अंकल हुंदी, केह् पूरी गल्ल होई ऐ? मतलब जि'यां उं'दी बेटी आखा दी कि मारपीट करदी ही बहू, क्या स्हेई ऐ? तुस म्हल्लेदार ओ, तुसें दिक्खेआ कदें ऐसी चीज? भाई, ओह् सनांदे हे, आपूं औंदे हे, लभदे हे बाह्र, आखदे, "मिगी मारदी लाड़ी मेरी, नूंह् मेरी मारदी मिगी," हैं? अच्छा। ते कल मारेआ इत्थै त्हेड़ियै, इत्थै अंदर, इत्थै आए दा, इत्थै डिग्गी पे साढ़े कमरे च इत्थै। अच्छा। ते इ'नें कराएदारें दिक्खेआ, में निं दिक्खेआ, कराएदारें दिक्खेआ, उ'न्नै आखेआ, "भई, इसी नेईं मार, ते साढ़े अंदर निं मार, तूं अपने अंदर जाइयै जो मर्जी कर," ठीक ऐ। ते कोई जे छड़काने जंदा जां कुछ, ते ओह् अग्गूं पुट्ठे पुट्ठे इल्जाम लांदी ही ओह्। ते कोई डरे म्हल्ले आह्ला कोई नेहा बोलदा। ते कल फिर बड़ा उप्पर गे, साह् चढ़ेआ हा, ओह् अंदर निं हे, बमार बी ऐ हे बेचारे, साह् चढ़दा हा उ'नेंगी। पैह्लें सौंदा हे इत्थै बारी कन्नै, इत्थूं ओह् उसी उ'न्नै आखा दे मिगी अंदर हून कमरे च डकदी। ते इत्थै मिगी बाह्र नेईं सौन दिंदी। ओह् मुड़ा औंदा हा अंदर, ते ओह् कि'यां आवै हा, पैह्लें औंदा हा छत्त उप्परा टप्पियै, फ्ही कुसै म्हल्ले आह्ले कुसै सनाया होना इं'दे मुड़े गी, उसी नुहाड़े घरै आह्ले गी, भाई इ'यां बंदा भाई औंदा ऐ। ते फिर आई, फिर इं'दी मारकुट्ट होई आपूं पिच्छें दोऐ मियां बीबी। ते साढ़ा कराएदार गेआ अंदरै गी छड़काने गी जा दा हा, उसी आखन लगे, "चल दफा हो, बाह्र निकल।" ते फिर कोई थोड़े आई सकदा, ओह् बेचारा कराएदार आया उठी बाह्र। फिर ओह् दो त्रै दिन रेह् इत्थें, रेहा ते मुड़ा फिर चली गेआ लेह। ते ओह् रोज बेचारे आखदे, "मिगी मारदी, रुट्टी नेईं ही दिंदी।" रुट्टी ते पैह्लें बी निं दिंदी ही ओह्। अच्छा। हां, रुट्टी मेरे कराएदार दिंदे हे। ते बड़ा बुरा हाल था। कल में इ'नें कुड़ियें गी टैलीफोन कीता, में आखेआ, "उसी अंदर डक्की ओड़ेआ।" ओह् बंदा आए दा, ओह् उत्थै मोटरसैकल पर बैठा हा, ते ओह् एह् कुड़ी बी उत्थै बैठी, लाड़ी बी। ते फिर में इ'नें बुड्ढे गी अंदर लेई, मारदे मारदे इत्थूं अंदर डक्की ओड़ेआ। ते उ'नेंगी साह् चढ़दा। में कुड़ियें गी आखेआ, "जल्दी आओ तुस, उ'नेंगी अंदर डक्के दा, उ'नेंगी साह् चढ़दा।" ते सारा बंदा नेईं ना रेही सकदा अंदर डक्केआ। में, "कुड़ियो, दरोआजा खोलो, आओ।" ते फिर एह् कुड़ियां आइयां निं। ते फिर साढ़े रातीं कराएदार आखदे हे, 2-3 बाजां आइयां रातीं, पता निं गला घोटेआ जां केह् कीता, कोई पता निं कि'यां मारेआ। फिर फ्ही अंदर कोई गेआ ही निं, डरे। फिर कि'यां जाना हा? ते मारदा रोज ही, ते बेचारा रोज रोंदा हा, ते कदें इत्थै बेही जंदा हा, कदें इं'दे अंदर जाना, कदें एह् कराएदार मेरे रोटी दिंदे हे। में आखेआ, "बीर, मेरी लत्ता गी दर्द ऐ, में निं आई सकदी बार बार, ते तुस मेरे घर खा करो रोटी।" में दो फुलके खाने, तुस उप्पर खा करो। आखा दा, "में तां खाई ओड़दा, अबा थुआढ़े उप्पर कोई इल्जाम लाई ओड़ग फिर।" फिर में बी डरी, में बी जनानी आं कल्ली। आंटी जी, सारें दे घर नूंहां होंदियां, नूंहां धियां, कि इस चाल्ली दी नूंहां होनी चाहिदियां न जेह्ड़े नेईं, नूंह् निं होना चाहिदी, नेईं, नूंह् निं होना चाहिदी। जनेही एह् नूंह् ही, किन्ना मारेआ, किन्ना, में आखदी, दिक्खो, किन्ना बेइंसाफ होएआ इं'दे कन्नै। कन्नै बंदा बी मारी ओड़ेआ, कन्नै दिक्खो, दरवाजा बी बंद करी ओड़ेआ, ताले मारी ओड़े, कुड़ियां बाह्र डक्की ओड़ियां। ते जेल्लै पुलिस आई, ते पुलिस दे सामनै कुड़ियां बी आइयां, जेल्लै पुलिस कन्नै गै आइयां कुड़ियां, ते जेह्ड़ी उं'दी उस नूंहां दी मां ही, इ'न्नै कुड़ियें गी चंडां मारियां उ'न्नै, ते पुलिस आह्लें कुड़ियें गी बाह्र कड्ढी ओड़ेआ। पुलिस आह्ले अंदर मिली गे उं'दे कन्नै, ते इ'नें ताला बी मारियै कुड़ियें गी बाह्र कड्ढी ओड़ेआ। ते डैड बाडी बी चुप्प करियै लेई गे। इ'नें हैनी सनाया, नेईं, दो जुआई थे, दो धियां हियां, इ'नें निं सनाया। एह् डक्की ओड़े, एह् इद्धर आई गे साढ़े अंदर, ते एह् उ'न्नै आपूं पिच्छें कोई सलाह् कीती। ते पुलिस आह्लें गी आखन लगेआ, "एह् जुआई, भाई, इ'नें कुड़ियें कुत्थै जाना?" आखा, "चल परें हो तूं, अहें, अस आपूं करी लैगे, असें लोआया ताला। कल कोई कुछ चोरी होई जाए फिर?" क्या चोरी होई जाए, हून कुड़ियें अपने घर निं रौह्ना इत्थै? उं'दा प्यो मरेआ, कल उं'दे रिश्तेदार औने, कुत्थै बौह्ना? ताले मारियै उठियै दिक्खो, पुलिस, इंसाफ होना चाहिदा। पुलिस, ये पूरा वाकया है जो कि विकास नगर, सुभाष नगर का सामने आया है। लोग कहते हैं ना कि कलयुग, कलयुग है, तो जो कलयुग की सही एग्जाम्पल है, उदाहरण है, ये आपके सामने है। आंटी जी का भी सही कहना है कि बहुएं हों तो ऐसी ना हो। हम भी कहते हैं कि भाई, बहू जो होती है, बेटी के समान होती है, लेकिन क्या बेटी अपने पिता समान ससुर की इस तरह से हालत करती है? ये वाकया आंटी जी ने सुनाया, जिनका घर बिल्कुल साथ है, पड़ोसी हैं, तो देखते ही होंगे सुबह शाम क्या हो रहा है। बेटियां चाहे लेट पहुंचेंगी, पड़ोस के लोग पहले पहुंचते हैं। मैं पुलिस से रिक्वेस्ट करूंगा कि इसमें एक इन्वेस्टिगेशन हो फेयर, और इस पे कड़ी से कड़ी कार्रवाई होनी चाहिए। अगर जो इल्ज़ाम एक बेटी ने और मोहल्ले के लोगों ने एक बहू पे लगाए हैं, अगर वो साबित होते हैं तो उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई होनी चाहिए। एक व्यक्ति की मृत्यु हो गई, लगभग 60 साल से ज़्यादा उम्र थी उनकी। भगवान उनकी आत्मा को शांति दे। ओम शांति।